अदा ये कहाणी आहे हिकु निभागे बादशाह जी अदा ख़ैरु सलाह जो हुकुम अला जो कमु कई खुटंदो आहे कई खुटंदी आहे हिकिड़ो बादशाह हुयो बादशाह त पाण अलाह आहे पर न दुनिया जो बादशाह हुयो उन बादशाह वटि सत धीअर हुयूं छहनि जी शादी कराई ऐं बाक़ी सतीं हिन वटि अञा हिकिड़ी नंढड़ी हुई अदा शहदा अॼु नंढड़ी सुभाणे अची जवान थी जॾहिं शादीअ जे लाइक़ु थी अची त बादशाह सोचियो त मूंखे हीअ शहादी प्यारी बि ॾाढी आहे हिन जी शादी बि कंहिं अहिड़े ख़ूबसूरत शहदा सां करायां सुबुह सवेल जो दरबार लॻी ऐं उते पंहिंजे वॾे वज़ीर खे घुरायई वॾे वज़ीर खे चयईं त वज़ीर सुभाणे सुबुह जो सौ उठ खथूरीअ जा भरे करे निकिरी प बादशाह सौ उठ खथूरीअ जे बदिले में हिकु जन्स जा सौ उठ भरे ॾिए त उन सां मुंहिंजी धीउ जो रिश्तो पको करे आहे अदा हाणे बादशाह जो हुकुम थियो वज़ीर खे वज़ीर सुबुह ते नौकरनि हुकुम कयो त सौ उठ खथूरीअ जा भरिया वञनि अदा वज़ीर जो हुकुम थी वियो सुबुह ते सौ उठ खथुरीअ जा भरिजी विया बादशाह निकिरी पियो इहो वज़ीर निकिरी बादशाह जां त हुन वटि जिन्स घणी थी वञे जां त बादशाह जो जिन्स खुटी पए पर कंहिं बि हिन खे हिक जिन्स जा सौ उठ न ॾिना अदा जंहिं वटि वञे त को चयसि त असां वटि जिन्स जा सौ उठ कोन्ह थींदा याने ही खथूरी जे बदिले कहिड़ो जिन्स जा जीअं अनु थिए या खणी चांवर थियनि या खथूरीअ जे हिसाब सां उते हीरा लाल जवार पर सौ उठ जे बदिले सौ वठु हिकिड़े बादशाह वटि वियो उन बादशाह साईं हिन वञी ॻाल्हि कई हुन बादशाह जो विया त उते थोरो जेको बादशाह जो अनाज उहो वधी पियो पर बादशाह उन हिन वज़ीर खे उहो न ॾिनो पर उन जॻह तां हुनखे ॾसु मिलियो त विलायत में बादशाह रहे थो उन जो पीउ गुज़ारे वियो आहे नओं नओं शहज़ादो उन जी उमिरि बि एकवीह साल आहे नओं तख़्तु नशीन थियो आहे वञी मिल उतां तुंहिंजो इहो अदा वज़ीर निकिरी पियो अकलींदो होली मंज़िलूं कंदो वेला वक़्तु वठंदो खाईंदो पीअंदो अची हुन बाछाई में पहुतो हेतिरे बादशाह में पहुतो त माण्हुनि खां पुछा तुछा करे वञी छा ॾिसे त बिल्कुलु छदा थो नओ नौ, नौजवान आहे हिकिड़ी नई महिलात पियो थो ठहाए वज़ीर सुरी वियो उन वटि वज़ीर खे वञी वज़ीर वञी हिन सां हालु अवाल कयो वज़ीर सां हिन बि कुझु ॻाल्हियूं ॿोलियूं कयूं वज़ीर हिनखे पोयां साॼी करे ॻाल्हि ॿुधाई त हीअं मूं वटि कथूरी आहे ऐं बादशाह जो टोटल टो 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 जेकी ॻाल्हि हिनजे करे ॿुधाई बादशाह जी ॻाल्हि करे ॿुधाईं त बादशाह सलामत मुंहिंजे बादशाह वटि हिकु धीउ जो रिश्तो आहे पर हाणे मां सौ खथूरी खणी आयो सौ सौ उठ खतूरी खणी आयो हिन सौ उठ खथूरीअ जे बदिले में मूंखे सौ उठ हिकु जिन्स जो खपे जेकॾहिं तो वटि आहे त मां बादशाह जी धीउ जो साईं उन बादशाह जेको शहदा हुयो उन नौकरनि खे हुकुमु कयो त इहो जेको सौ उठ आहे खथुरीअ जो छो त हुनजी महिलाद हुते ठही पई इहो समूरो हिन ॻारे में लॻायो अदा नौकरनि खे हुकुम थी वियो जो उन महिल सौ उठ जेको हुयो लाहे खथुरीअ जो उन में गॾाए खणी महिलाद जे कम में लिंबण बि आहे वज़ीर परेशानु थियो भेण हिन उठ ते लाराए छॾिया अलाए ला कहिड़ी जिनस ॾींदो अलाए कोन्ह ॾींदो तंहिं ते वज़ीर कुट थी सो so, वज़ीर खे चयईं त वज़ीर परेशान न थियल so, हिन खे वज़ीर खे वठी आयो वज़ीर खे चयईं वज़ीर हे सत जेके इन سے खज़ाननि जा कमिरा आहिनि जेकी जिन्स वणई तूं सौ वठि भरे खण त अदा वज़ीर सां पंहिंजा नौकर चाकर बि हुया वज़ीर साईं उतां मोतियुनि जो सौ वठि भराए कढायो असां वज़ीर वज़ीर खे ॿियूं टियूं सूखड़ियूं बि ॾिनई वज़ीर खे चयईं त वज़ीर हाणे मां तुंहिंजे बादशाह जी धीअ सां शादी कंदुसि पर मूंखे लॻंदा ॿारहं महीना ऐं ॿारहें महीने खां पोइ अची करे मां पाणे जेको आहे सो बादशाह जी बादशाह में बादशाह जी धीअ सां शादी कंदुसि अची पर मूंखे लॻंदा ॿारहां महीना छो त मुंहिंजी महिला जो कमु पियो थो हले मां तकिड़ो तोखे को बि आसरो नथो ॾेई सघां अदा बादशाह लाइ कुझु हुन शदा जेको हुनजो थियण वारो सहुरो हुन लाइ सूखड़ियूं दुखड़ियूं ॾिनई राणीअ लाइ बि कुझु सूखड़ियूं ॾिनई त खणी निकिरी पियो अदा अकलींदो होरींदो अकलींदो होरींदो वेला वक़्तु वठंदो खाईंदो पीअंदो वज़ीर जे पंहिंजी बादशाह में पहुतो वज़ीर खे ॿुधाए वज़ीर बादशाह खे ॿुधायो त बादशाह सलामत हुन ॿारहनि महीननि जो टाइम घुरियो आहे हाणे जॾहिं ॿारहं महीना पूरा थियनि ॾिसूं त छा थो थिए अदा ईअं कंदे कंदे नेठि सही ने किसो कोतावा ॻाल्हि खण पंहिंजे वस में हूंदी आहे महीना ॾींहं पंहिंजे मुदा ते गुज़रंदा आहिनि अदा ॿारहं महीना पूरा थी विया बादशाह ॾिठो भेण ॿारहनि महीननि खां टाइम मथे पियो थो वञे अञा कोन छो त शादादी बि हुन यको विहारे छॾी हा त बादशाह पंहिंजे वज़ीर खे घुरायो वज़ीर चयोसि बादशाह सलामत जेका हक़ीक़त सां मां तव्हां सां कई आहे वधीक ताण मूंखे का ख़बर कोन्हे न को मूं ते ज़ोर रखो हा बादशाह सलामत हुन चयो त वज़ीर मुंहिंजे लाइ को शाही घोड़ो तयारु कराए मां इन शादाद सां पाण मिलणु वेंदुसि वञा ॾिसां त मजबूरी कहिड़ी आहे अदा हे जो बादशाह निकिरी पियो अकली ओहिड़ींदो वेला वक़्तु वठंदो खाईंदो पीअंदो अची वञे बादशाह में पहुतो बादशाह में जो पहुतो त छा ॾिसे माण्हुनि खां पुछा कई उहो बादशाह कहिड़ो आहे बादशाह त हिन शादात खे कोन ॾिठो हुयो साईं इहे जो माण्हू खां पुछा कयईं माण्हुनि ॿुधायसि त फलाणी जॻह ते इहो बादशाह जेको आहे सो घारे जूं तगारियूं पियो थो खणाई इहे जो आयो वाकई ॾिसे त भेण हिकिड़ी हंधि मज़दूरी पियो थो करे बादशाह हिन सोचियो त भेण हिनखे थी छा वियो माण्हुनि खां पुछा तुछा कयईं त बादशाह सलामत खे हिनखे थी छा वियो भेण कल्ह हिन तख़्तनिशीन थियो आहे तंहिं ते माण्हुनि ॿुधायो त बादशाह सलामत हुनखे त कोन्ह पिया सुञाणनि पर हिन चयो त बादशाह इहे थियो नयमा सो हिन पंहिंजे पीउ जी मिल्कियत ईअं उॾाई जीअं मुठि वारीअ में झल वियो मुठ वारीअ में न झलजंदी आहे ईअं हिन खां मिल्कियत टोटल हली वई हा साईं बादशाह हुन वटि सुरी आयो बादशाह खे अची सभु कुझु बादशाह श्रदा ते वटि सुर्या जो हुन खे हक़ीक़त करे ॿुधाईं त मां फलाणो बादशाह तोरे वज़ीर मोकिलियो हुयो तोखे ॿारहें महीने अचिणो हुयो पर तूं हीअ हक़ीक़त करे ॿुधाए हुन शदासि बादशाह सलामत तूं मूंखां न पुछ छो त हीअ दुनिया दौलत समुंड जे छोलीअ अंगे आहे ईंदी बि ईअं ई तकड़ी आहे वरी वेंदी बि लही आहे हीअ वारीअ जी मुठ आहे झले सघे बसि हिन ॻाल्हि खे बादशाह चयुसि मूं वटि हल भला मूं वटि नौकिरी कर हली मज़ूरी कर हली हुन चयोसि भला तो वटि चयईं हली नौकिरी त कयां अॼु हली कया, सुभाणे केरु ॾींदो चई अॼु जेको मां तोखे वठी थो हलां त अॼु बि ॾींदोमांइ सुभाणे बि ॾींदोमांइ वधीक हुन सां हाला वाला कीअं ज़िंदगी कीअं थी गुज़िरे बादशाह सलामत शुक्र आहे रब जो वेलो खाऊं था सुकून जो वरी सुबुह ते कमायूं था मिड़े वक़्तु बादशाह हिन सां समूरियूं ॻाल्हियूं दालियूं करे साईं निकिरी पियो बादशाह हिनखे वठी आयो पंहिंजी बादशाहीअ में छा थो त उहो अॻे ई हो हिन खां बादशाही त वई हली हिन ई से पंहिंजी धीउ सां शादी कराई उते हिनखे हिकिड़ी अहिड़ी आलीशान महिलाताराइई साउद अरेब में उते हिकिड़ो हिन जो बाग़ हुयो किताब में इहो न आहे लिखियलु त बाग छाजो हुयो पर बरहाल किताबु लिखे थो त साउद अरेब में हिन खे बादशाह उहो बाग़ बि ॾिनो ऐं सौ ढोर मींहं बि ॾिनई ऐं साईं किताब में किताब इहो बि लिखे थो त मैं हिकिड़ी अहिड़ी अहिड़ी जो वेले ते वीह किलो खीर ॾींदी हुई साईं शदादू ऐं शदादी ॾाढो सुकून सां रहनि पिया ला मुंहिंजी कुदरत हुन खे अहिड़ो अची जो निभाग लॻो जो बादशाह जो हुन जो बाग़ु आहिस्ते आहिस्ते कंदे कंदे जेको जे वण हुयसि समूरा सड़ियसि वरी अचे बाग़ जो फिटुसि त उहे साईं जेकियूं अधु में खीरु ॾींदी आहिस्ते आहिस्ते कंदे समूरियूं मींहं बि मरी वियूं सौ ॾोर मियूं बि मरी वयूं सौ जहिड़े बि बाग़ जो बि सड़ी वियो हांस बादशाह छॾा तो साॻी फाका कशी वारी ज़िंदगी जीए पियो सहुरो ॾिए पियो त खाए पियो ईअं नेठि सही हिकिड़े ॾींहुं माण्हू हिन खे निभाॻो कोठींदा हिकिड़े ॾींहुं हिन सोचियो त अहिड़ी ज़िंदगीअ खां बिना ॿुॾी वञी मरा हिन पंहिंजे ज़ाल खां मोकल कई चईं हाणे मूंखे मोकल ॾे बिना बादशाह मूं त ॾिस केॾो थोरो कयो मूंखे गारे वारी ज़िंदगीअ मां कढी मूंखे तोसां शादी सौ जरेब भाॻु नई सौ ढुर मींहुं ॾिनई भेण मां को निभाॻो या माण्हू सही था चवनि त मूंखे मोकल ॾे त किथे वञी ॿुढा जां बसि हलियो वञा बर मोह कयूं तंहिं त शहज़ादीअ चयोसि त हाणे मुंहिंजो जीअण मरण बि तोसां ऐं ईअं चरिया मां तोखे कोन छॾींदसि जॾे तूं ताॾे मां अदा ईअं कयईं पियो त अञा विच ते अची हिकिड़े नौकर हिन खे ॻाल्हि ॿुधाई बादशाह सलामत तव्हांजो जेको सहुरो आहे सो पंहिंजनि छहनि दुनिया जा ॿेड़ा भरे ॾिए थो त वञी तिजारत करे अचो सौदागिरी करे माल कमाए अचो इहा ॻाल्हि जो ॿुधई त हे साईं उतां पंहिंजे हुन महिलात में निकितो सिधो पंहिंजे सोरे वटि आयो सोरे खे चई त बादशाह सलामत तव्हां पंहिंजनि छहनि नियाणियुनि खे हीअ सोन जवार अन अनाज ॾेई करे तिजारत ते मोकिलियो था मूंखे तव्हां यादि न आहे कयो थी सघे मां धारियो आहियां तॾहिं तव्हां मूंखे यादि न आहे कयो तंहिं ते बादशाह चयोसि चरिया ईअं न चओ

अकलींदो होरींदो हकलींदो होरींदो पर हिन खे हे जा जेके शइ संडू हुआ उन्हनि खे बाछा पार कई त अॻियां अॻियां हे हलंदो तव्हां हिनजे पुठियां हलंदो जिथे हे चयव तव्हां उते बीहजो उहो पाण में चवनि पिया त यार इहो निभाॻो आहे अहिड़ो आहे तहिड़ो आहे असांजो बि नुक़सानु कराईंदो ईअं साईं नेठि हिनखे चवंदा चवंदा हिकिड़ी हंधि वञी पहुता हिन जो जहाज़ अॻियां हुई हिन सां ॾिठो त हिकिड़ो बेटु आहे उते किस्म क़िस्म जा पखी आहिनि ऐं पखी घुमनि फिरनि था उन पखियुनि जे आबो हवा अहिड़ी आहे जो बीठे बीठे माण्हूअ खे निंड वरिती वञे साईं हुन शदाद खे ॻाल्हि वठी ॾाढो मज़ो ॾिनो हिननि शहरनि खे चई यार हाणे तव्हां अॻिते वञो बाक़ी असां राति हिते रहंदासीं सुबुह ईंदासीं हुननि तां गई पि फारू पातू त भेण हीउ चंडो पैसा हिन निभागे मां मसु जान छुटी आहे हो त उतां कोसा कलवा भरे निकिरी पिया उहो साईं पंहिंजे हिसाब सां विया हलिया हिननि जे अखियुनि ओझल थी हे राति हुते रही पियो जॾहिं सुबुह थी हिन सोचो त भेण वञा ॿेट ते ॾिसी अचां वञी केॾो सुकून आहे इहे वियो त उते वारी हुई वारीअ ते एतिरा त पखियुनि जा पेर हुआ जिनि जो को अंदाज़ो ई न आहे हिन सोचो त भेण थी सघे ही परदेसी पखी आहिनि चोगे लाइ हिते रहनि था ऐं सुबुह सवेल जो वरी चोगे जे हिसाब सां हलिया था वञनि खाधे पीते लाइ हिन खे ॾाढो क्यास थियो हिन छा कयो जो उतां हिकिड़ी ॿोरी हिन जी लहाराए उन बेट ते हाराई ॾिसां त भला पखी खाए नथा अदा हिन जो ॿोरी अन जी उते लहिराई त सुबुह जो वरी चकर ते वियो त ॿोरी त काश कोन दाणो ई कोन हुओ पर उन ॿोरीअ जे बदिले उते एतिरा त मोती लाल मोती पिया हुआ जो जंहिंजो को अंदाज़ो ई न आहे बादशाह साईं सुबुह ते शदा छा कयो जो समूरो हिकिड़ो जहाज जहाज़ उन बेट ते अन जो हाराए छॾियईं नौकर चाकर चवनि पिया त हाणे अॻे ई निभागो आहे भेण हे बादशाह हे सत ॿेड़ा अनाज जा भरे न त वरी बि वेठो तो पखियुनि खे हाराए हारे ऐं खाराए सो बादशाह खे कंदो हीअ भिंगियो जीअं असां चवंदा आहियूं अॼुकल्ह कंहिंजे सभु कंहिंजे बारे में इहे फलाणो अहिड़ो आहे फलाणो अहिड़ो आहे हो नौकर बि चवनि पिया त यार हे बादशाह जी भींग कंदो अदा सॼो सारो जहाज़ उते अन जो हाराए छॾियऊं अन जो बादशाह शदात जो हारायो त सुबुह थी त पखी समूरो अन मेड़े आहे पर पखी अहिड़ा जो हो विठ बि समुझ त हिकु मोतीअ जी लाहींदा हुआ जॾहिं सवेल थी बादशाह विझी सिंझी सवेल जो वञी जो बेट ते चकर जे त मोती मोतीअ जी ज़ात पई आहे उतां साईं नौकरनि खे हुकुमु कई मोती मेड़े जेके ॿेड़े मां अनु हारियो अथव उहो ॿेड़ो भरियो नौकरनि बि ॾिठो भला नौकरनि जो वात पटिजी वियो कंहिं खीसे में रखिया कंहिं कीअं की मोती घणा फुल अध ॿिए ॾींहुं सुबुह ते साॻियो वरी ॿियो ॿेड़ो हारियऊं अहिड़े तरीक़े सां सत ई ॿेड़ा उते अन जा हारिया पखियुनि खे खाराईं ऐं सत ई ॿेड़ा मोतियुनि जा भरे करे निकिरी पियो हकलींदो होरींदो अकलींदो होरींदो हो मंज़ुलू कंदो वेला वक़्तु वठंदो खाईंदो पीअंदो अची साॻे पंहिंजी सोरे वारी में माण्हुनि जो ॾिठो त भेण हीउ शदा वियो आहे कुझु ॾींहं गुज़रिया अथसि हो छह कोन मोटिया आहिनि सतो निभाॻो मोटियो आहे ॿेड़ा बि ख़ाली था ॾेखारजनि वियो हो त हितां ॻुड़ियूं हुयूं हे मोटियो आहे त कुझु ई कोन थो नज़र अचे हर को हिनखे निभाॻो निभाॻो त अॻे ई कोठींदो हो हिन जॾहिं जो अची लंगर हयो पंहिंजे हुन कपड़ ते त माण्हुनि जो ॾिठो त बिना मोतनि सां सॼा भरिया पिया सत ई ॿेड़ा पर माना ईअं चुरनि था पिया बादशाह खे ख़बर पई त बादशाह ॾाढो ख़ुशि थियो बादशाह सां अची मिलियो बादशाह खे समूरी हक़ीक़त करे ॿुधाईं बादशाह चयसि हाणे इहो तुंहिंजो तु ईनाम आहे तोखे हेॾो सारो फ़ाइदो पियो आहे अदा नेठि साईं हिन वटि पैसो जो आयो त पैसो इंसान वटि ईंदो आहे त पोइ भागारो थी वेंदो आहे को मर्दु न कमाईंदो आहे त उनखे को निभाॻो चवंदो आहे बादशाह चएसि जेकॾहिं को न कमाईंदो आहे त हर को निभाॻो चवंदो आहे पर उनजो भाग वरंदो आहे चवंदा आहिनि त महिनत कई अथई चवण तूं पंहिंजी महिनत कई आहे इहो तुंहिंजो आहे समूरो बादशाह साईं उन शहदादे जो समूरो मोतीअ मोतियुनि जा सत ई ॿेड़ा लहिराए करे पंहिंजी बादशाहीअ में रखाया जॾहिं पेसो ईंदो आहे त चवंदा आहिनि जंहिंजी गूंदीअ में दाणा तिनि जा चरिया बि सियणा अदा साॻियो बादशाह जो उहो शज़ाद जो, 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 जो बाग़ बि थी वियो उहे सव ढोर मींहं बि अची वियूं साॻी ख़ुशहाली ज़िंदगी हुनजी थियणु लॻी

अचे पंहिंजे हिसाब सां पंहिंजे टेम ते पंहिंजी बाछाईअ में पहुतो अची ॾिसे त माना बादशाह जा हाल मिड़ई की पूरा सारा रहिया आहिनि वञी उन ते माण्हुनि जिन कब्ज़ो कयो बाछाह बादशाह लश्कर लश्कर जाम वठी वियो वरी कब्ज़ो वञी पंहिंजो छॾाईं ॾाढो वरी, वरी उन महिलात में सुकून सां रहणु थियो हिन वटि खज़ानो मोती त जाम आहे त पंहिंजी बाछाईअ खे सिंगारे करे शाज़ादी नार्� सूधो ॾाढी सुकून सां ज़िंदगी कल मैं पे तो दाटा खुश लगा वेटा हुआ उम्मीद तो क्या दोस्तों ये कहानी तक पसंद आई होंगी अगर कहानी पसंद अच्छे तो यूट्यूब चैनल सीधी उर्दू मैक्स के लाजमी सब्सक्राइब कजो तो मिलता कि नहीं कही से इजाज़त अल्लाह निगा